हाँ तुझं काय नाव ना नीलवत्रा हाँ कहाँ आले तू देवगाम काय खा जेवरेस तू मॅटर में मछली गाठी हो रही मछली खा जेवरेस तू ना कहाँ आले सहादेव कोटरली बेड़ा ले तू ना कोटरली बेड़ा ले तू ना कहाँ आले हाँ तू आए विष्णु यादव कहाँ आले हाँ तू कोटरी बेड़ा चाहो हाँ कहाँ आले काय नाव बुनेस लटे लटे बुनेस नाव आहे दयालूराम तू ना कोटरली बेड़ा से आयो सब रोफ तक जाल आन रहे रो फूर रहे चोर रहे नहीं यार काय बनवा तू कहाँ आले ना नहीं सब दो कौन सी रोफ रहे काय हाँ गागड़ आले काय नाव इरा किसी संग होता है कहाँ आले हाँ तू कहाँ आले कौन सी काय नाव खाली काय देव पडाल तू खाली चीज का कलर हाँ तू कहाँ आले गागड़ा काय नाव काय खा जेवरी मछली दर रुपये तो एक है तुम्ही मछली दर लास लेकिन कोण के पूछून ते जो से दर कुला एवढा लास 15 जून में